संगवारी हो, हमन उतर चुके हैं ट्रेन से और थोड़ा देर वेट करत हन। नानू ला कॉल कर रहे हों तो बतात हों, 2 मिनट में बोलिस हे कि मोला खुद से जाना है कि कोई भेजत हे, है ना। तो उतरते ही चिंटू ला कुछ कुछ खाए के चाहिए रहिसे दुकान से, उसके डैड स्ट्रिक्ट मना किए हैं कि नहीं, बाहर से नहीं खाना कुछ भी, पसीना पसीना होथे एकदम से। तो 2 मिनट वेट करथन, ओकर बाद फिर निकलबो हम, ठीक है। तो संगवारी हो, अभी नानू ह ले हे बर एक लड़का भेजे हो साइड में, और ये मेर कोई ठेला वगैरह नहीं लगे फल वाला, तो मैं ना गुपचुप पैक करवात हूँ। अभी बस गुपचुप है तो मैं सोचा हम गुपचुप ही लेके जात हूँ। पता नहीं कोई खाही कि नहीं, मौसम भी खराब है, तो खाली हाथ जाबे तो अच्छा नहीं लगे ना, तो मैं लेके जात हूँ। वहीं जाके मिलहूँ और मिलाहूँ आप लोग सबको इससे, ठीक है। इसको कुछ खाने को नहीं मिला है। छोड़ इसको, छोड़, निकाल ना मुंह से। पहुंचने वाले हैं। आ गए चिंटू भैया, आ गए चिंटू भैया, आ गए। उतरो, स्वागत में निकला है बाबू। दादा रे, आंखी भी ऐसी है, छोटा। ये तो बेटू, देख तो, देख तो, देख तो। अरे बाबा, बाबा, बाबा। खुश हो गए। दांत तो बड़ा हो गया बेटू के। खरगोश जैसे दांत बड़का। मस्त रही, मस्त रही। प्रणाम। खुश रहो भाई, खुश रहो। चलो अंदर चल। अरे रानी नहा। फ्रिज के पानी के कुछ भी। फ्रिज के ला दे। मेरी बेटी है। ये देख, कुछ खाई नहीं मिली से तुहर कोरबा मा। गुपचुप लेके आए। ले परी। रानी, ले पकड़ तो। आई, मोला कहाँ हो गई हो, नहात रहिस त लम्बा है कहा था। एती रानी कहा ना। खुश रही, मस्त रही। गुपचुप लाए कितनी देखा था। मजा आइसे आए में, सफर अच्छा रहिसे। अम्मा खाना बनाथे, पसात बा। गरम गरम पसिया आथे। बच के वही में गिर गे रहे हमें। मेरी बेटी के, मेरी छोटा ने, मेरी छोटा टीका लगे सुस्त है भाई। अरे बे, मैं आत हूँ थोड़ा से, सब कपड़ा लत्ता सब ठीक करके आत हूँ बेटू, फिर वही हूँ ना, ना, दादू, नहीं, दादा। मैं कौन कितनी बुआ बोलते बुआ है। पहचान गए हैं, पहचान गए हैं। चला, हेलो बोलो। हेलो। परी। चिंटू और डुगू। ए देख, चिंटू और डुगू। तो थोड़ा से ठीक ठाक करना कपड़ा लत्ता ना, और ओकर बाद फिर देखो कैसे हवा ले लेके खाना बना। मस्त, मैं हाथ धो के आ चुके हूँ और बिटिया ला गोद में ले लिए हूँ। बाटू, ए बच्ची, देख तो बाबू, देख इधर, देख ले बेटी, हेलो बोलो सबको। पहचान गे मोला देख देख के हंसत हे, लेकिन अच्छा नहीं लगत ना, थोड़ा से एक्टिव नहीं है बाबू। हाँ देख तो बिट्टू, सोनू, सोना मिला, सोना मिला, सोना मिला, डगल डगल भूल गया, डगल डगल भूल गया। Thank you. Fridge का ठंडा ठंडा पानी। बाबू रे, बाबू, ए सोना, ए सोना, ए सोना, देख तो बिट्टू, का हुआ? भाई को का हुआ? गोलू भाई को का हुआ? गोलू भाई को का हुआ? हाँ? गोलू भाई को का हुआ भाई? गोलू भाई, गोलू भाई, देखना बेटी, बाबू बात करना। हाँ, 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 समझ गया ना? समझ गया ना? तो फिर सब लइका मन खेलत हे। चलो मिलथन फिर बाद में। बाबू, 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 बाबू। छोटा, मेरा छोटा है ये, छोटा। चिंटू ह पुतरू के साथ मस्ती करत हे, दांत दिखा, दांत दिखा बोलत हे, अउ गाल ल छुअत हे तो सॉफ्ट हो गया और भी ज्यादा कहत हे, पहले से और भी ज्यादा सॉफ्ट हो गया है। मत परेशान करना, जा ना तू बैठ ना नीचे। गुपचुप पार्टी हो रही है, चलो जाओ उधर। रानी नहा के आ चुके हैं, लइका मन ला गुपचुप खिलात हे। जा ना तू भी बैठ, तो कितना परेशान कर रहा है भाई को। बेटू, जा सूखा खा ले, सूखा मत खा तो। ये छोटी सी गुड़िया मेरी। सुस्त है। थोड़ा सा एक्टिव हो जाना बाबू। मेरी बच्ची, मेरी बच्ची। चुप देखत हे। बेटी चुप देखत, बेटी मोर बेटी। नाकुन बेटी। क्या हुआ भाई? बच्चों को क्या हुआ? मम्मा। बेटी। सो जा, सो जा, सो जा। सो जा। सो जा। सो जा, बब्बू, सो जा। चल, तू नीचे आके बैठ। चलो। या। खाना नहीं खाएगा? नहीं खाएगा? तो कहाँ का खाएगा? मामी तो बनाई है रे। यहाँ का खाना नहीं खाऊंगा, घर का खाऊंगा। तो ये भी तो घर ही है रे। अरे पगला, पेट भरे हे नहीं करते करते नौटंकी करत, भूख लगी खुद खाए। मैं भी बैठ जाऊँ यहाँ पे, बैठना। हाँ, ठीक है। हेलो बोल दो। हेलो। अपन पापा मन ला मिस नहीं करे? हाँ। छोटी के बनाए स्पेशल सब्जी कति भारी खुशबू मारत रहिस हे। मसाला पीस के रखे रहे ना। हाँ, तबे बहुत भर गे रहिस हे। बैठ ना बेटा। क्या है? तो संगवारी हो, अभी 10:56 हो चुके हैं रात के। अउ हमन ह का करत हन भाई? का करत हन? पता नहीं का करत हन। बात करत हन, बैठे हन। है ना बड्डू? ना बेटू, है ना बेटू? बाबा, बाबा। ले तो बाबा, बाबा कर दे बेटी। कर ना छोटना। ले ना बेटी, नहीं, नहीं, गुच्छे बुआ जी का? नहीं करूँगा, ना करूँगा। तो संगवारी हो, अभी 57 हो गया ना, 10:57 हो हे, तो मतलब बहुत टाइम हो गया, मतलब खाना वाना खाए, वीडियो नहीं बनाए। कै बजे खाए ल बैठे हो ना? 10 बजे। 10 बजे के करीब हम खाना खा लिए हैं। का चाहिए भाई बेटी को? दादू? चिंटू सो चुके हैं, रेहू जम्हात हे पुतरू ह। बाबू रे, बाबू ले। तो अभी खेलबो पुतरू साथ, फिर मिलथन आप मन से सुबह, ठीक है? गुड नाइट बोल बेटू, गुड नाइट, गुड नाइट बोल ना छोटा, बोल ना छोटा। अरे बाबा, अपना टीथ मत दिखाओ किसी को, नहीं दिखाओ। जब पूरा आ जाएगा फिर दिखाना। रसगुल्ला एक बार और देगा। हो, हो, बेटी इधर देख, इधर देख, झूलना के झूल खेल रहे हैं, देखो ना इधर, झूलना के झूल, कदम के फूल, झूलना के झूल। लाइट ऑन करते हैं एक सेकंड ना। हाँ, झूलना के झूल, कदम के फूल, झूलना के झूल। हाँ, हाथ को देख, फिर ऐसे क्रॉस करना बट्टू। बेटी, जाओ, माऊ, झूलना के झूल, कदम के फूल, झूलना के झूल, कदम के फूल। दादा, जा, जाओ, जाओ, जाओ। एती बर देखो, मम्मी, नानी जी, सब लोग सब्जी जमा रहे हैं। बड़ी मम्मी का कर रही है? मोबाइल चला रही है। हाँ, बुआ जी झूला झुला रही है पुतरू को। जाओ, जाओ, जाओ। हाँ, ओहो, ओहो। ऑल, ऑल झूला है, झूला बुआ, ऑल बुआ। हाँ, हाँ। ओ, झूलना के झूल। देख इधर, इधर झूला झुलाऊंगी मैं अपनी बिटिया को। ओ, गा, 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 गा। गा, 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 गा। गुड नाइट बोलो, चलो बाबू। ए बेटी, गुड नाइट बोलो, गुड नाइट। गुड नाइट बोलो छोटा। Good night, good night, good night.